अरे लइका अब्बड़ रोवत हवय, सुनो नोनी के दाई। अरे लइका अब्बड़ रोवत हवय, सुनो नोनी के दाई। चना मुर्रा लड़ुआ ले दे, पिपरमेंट खाई, ओ लइका चुप हो जाही ना। चना मुर्रा खा के ओ लइका चुप हो जाही ना। चना मुर्रा खा के ओ लइका चुप हो जाही। जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हवय छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। तो संगवारी हो, ये क्रम म हमर बीच म हवय भैया भागवत सप्रे जी, जेन ह परिचय के मोहताज नहीं संगवारी हो। एकर बहुत पहली से गाना चलत हे, रेडियो सिंगर भी हे, रेडियो में भी एकर मन के गीत आए हवय। तो भैया मन के जर्नी के बारे में जानबो, अउ कब से आए हे भैया ह संगीत के लाइन में, तो विस्तार से जानकारी लेबो संगवारी हो। तो हमर वीडियो में रहो, ज्यादा देर ना करते हुए भैया से हम सीधा गोठ बात ला चालू करथन। तो भैया, हमर यूट्यूब चैनल में आपके स्वागत। धन्यवाद। तो भैया, ये संगीत के लाइन में कब से आए हो, कैसे आए हो? संगीत के लाइन में सन 84 से, हाँ। 1984 से मैं 11वीं पास करे के बाद मोर रुचि तो बहुत दिन के रहिस हे। हाँ। मन रहिस हवय कि पहली नाचा ज्यादा चले, हाँ। गम्मत नाचा। तो मन रहिस हे कि गम्मत नाचा करतेंव, बड़े कार्यक्रम लोक कला मन तो नहीं चलत रहिस हे। हाँ। नाचा के महत्व ज्यादा रहिस हे। तो रहंगी से एक पार्टी खुलत रहिस हे, साधराम मरावी जी मन के, ओमा वो बेंजो बजात रहिस पहली। तो आके मोला कहिस कि एक झन खोरवा हवय जी, कहूँ जोक्कड़ काम कर ले तो बने हवय। तो मन मोला बलाइस उहाँ, अउ मोर ती गाना उना गवाइस, अउ डांस कर लेबे, जोक्कड़ बन जबे। मैं कहें, नाचे तो नहीं हो भाई कभू, है ना? हाँ। तो आप मन बताहा, तो जइसने बताहा, तइसने करे के प्रयास करिहों। तो फिर सब संगी उहाँ जतका भी नाचा पार्टी वाला रहिस हे, नचकार सब झन के उहाँ रिहर्सल चलत रहिस हे। ओही बीच में मैं गेंव, नचकार मन तीर गाना गवाइस, अउ ओही समय में तहाँ फिर चला जी जोक्कड़ मन खड़ा होवा, तो महूँ खड़ा होएंव, म्यूजिक बजिस जो जोक्कड़ के, उहाँ फिर मैं कहेंव, मैं डांस करिहों, नाचिहों, तभे लगही, तो नहीं लगही, नहीं लगही। है ना भाई? हाँ। तो मैं कहेंव नाचेंव, अउ गाना उना गाएंव, तो मन के पसंद आगे, तो कहिथे, भाई ठीक है, तैं चलबे हमर संग में जोक्कड़ काम करबे। एक प्रकार से नाचा से होइस मोर। तो भैया, आप मन के नाचा से पहले ही चालू होइस, तो आप मन के जो संस्था रहिस हे, का नाम से चलत रहिस हे? वो उल्हा पान रहंगी से चलत रहिस हे। अच्छा, उल्हा पान। उल्हा पान। ओकर बाद 3-4 साल चले के बाद फिर जानिस के मया के फूल चकरभाठा से, नगर पंचायत बोदरी से, एस के उपाध्याय जी मन मोर गुरुजी हुआ। हाँ। वो छठवीं क्लास से पढ़ात रहिस मोला संस्कृत विषय। वो कहिस हवय कि यहू लड़का बने गाथे, देखा तो एकर आवाज छत्तीसगढ़ी में। तो छत्तीसगढ़ी गवा के देखिस तो कहिथे मस्त पार्टी के लेके, पार्टी में जोड़ लो। फिर वहाँ गायक के काम करेंव मैं मया के फूल में, अउ डांस भी करेंव, भाव नृत्य करेंव। ओकर बाद तहले नाटक के, नाचा में तो चलते सब है, तो वहाँ फिर नाटक के वहाँ मोला रोल दिस। नाटक में फिर अनेक प्रकार के लेढ़वा के रोल, डोकरा के रोल, सब प्रकार के रोल करेंव। ओकर बाद तहाँ शिव कुमार, पंडित शिव कुमार तिवारी के वहाँ 8-10 साल काम करेंव, ओकर संग चलत रहेंव। एक प्रकार से मोर लोक कला मंच में एंट्री होइस मोर। तो भैया, आपके कोई संगीत में आया तो जैसे कोई प्रेरणा स्रोत है कि अपन खुद से आया? नहीं, मोर प्रेरणा स्रोत ऐसे रेडियो ज्यादा रहिस हे। हाँ। और एक झन मोर गांव में आइस तो सुधे राम लहरे जी। हाँ। दूसर गांव ले आइस और थोड़ा बहुत जानत रहिस ओह, और चंदैनी गोंदा में काम करत रहिस हवय पहली, लोरिक चंदा में, लोरिक चंदा। मालिन डोकरी के रोल करे, तो ओह जानत रहिस छत्तीसगढ़ी गीत। तो मोरे गांव घर तीर में रहिस ओह, तो रात के ओमन बैठे तो वही में जा जाके छत्तीसगढ़ी सीखेंव। पहली तो मैं ह रामायण गांव तो हिंदी गात रहेंव, हिंदी भजन गात रहेंव। ओकर बाद ओकर माध्यम से छत्तीसगढ़ी में उतरे रहेंव। ओह गुरु के काम करिस ओह। तो भैया, अभी रेडियो में अपन काकर गीत इसे ज्यादातर सुना? मैं ह लक्ष्मण मस्तुरिया के, केदार यादव, पंचराम मिर्झा, नवल दास जी के, बेहतर राम साहू। उस समय जब सन 84-85 में मैं जब नाचा में गया, तो नवल दास जी के दनादन बम के गोला गोला गिर गे समुद्र में, वो चलत रहिस हे। पंचराम मिर्झा के धम धम गड़े हो सुकेला के बाजार, वो चलत रहिस हवय। बेहतर राम जी के कभू कभू मोला देखे बर आबे या मोला झन भुलाबे मैं तोला नहीं भुलाऊं, ये गाना मन बहुत चलत रहिस हे। गाना मन के मोर कंठस्थ रहिस हे, एला नाचा में मैं गात रहेंव। तो दो लाइन सुना दो ना मोर संगवारी दर्शक मन ला, गाना जो आप मन बोलत रहे, जो सुने रहे करके, जो भैया लक्ष्मण मस्तुरिया, केदार यादव के। हाँ। वैसे तो बहुत बढ़िया लक्ष्मण मौर्य के गीत लगथे मोला। मैं छत्तीसगढ़ी आयों रे, मैं छत्तीसगढ़ी आयों जी, भारत माँ के रतन बेटा बढ़ी आयों रे, मैं छत्तीसगढ़ी आयों जी, मैं छत्तीसगढ़ी आयों गा। तो भैया, कैसे सोचे आप मन कि हमन भी, मैं भी का कहिथे गीत रिकॉर्डिंग करवाते हो कि का सोचे, कैसे? मैं जब मया के फूल में जब गाना गायों, प्रोग्राम चलत रहिस हे हमर चकरभाठा में, दुर्गा महोत्सव में, तो चकरभाठा में प्रोग्राम करिस तो मैं गाना गायों। मोर गायिका मोर पार्टी के रहिस हे अमचिरी बाई, वो तो वही ल देख के मैं सीखे रहेंव। बचपन में छोटे रहेंव तो गाना गात रहिस हवय वो पार्टी में, तो मैं ओकर प्रोग्राम ल देखे जात रहेंव। अब वो वही ह मोर गायिका बनिस। तो जो बाजा वाला रहिस हे, साउंड वाला, मोर आवाज ल, अमचिरी के आवाज ल कंपनी वाला ती लेगिस, सब गायक के लेगिस, लेकिन वहाँ देखइस वो कंपनी वाला ला, तो मयूरा इलेक्ट्रॉनिक्स वाला, बिलासपुर से। बिलासपुर से। तो कहिथे, "एकर आवाज ला मैं रिकॉर्डिंग करवा सकत हूँ अपन पैसा में खर्च करके, आ जाए खर्चा दे हम उनकर मन के, अब दोनों झन के चाही," कहिस। तो वो तीर वो ह जाके रायपुर में स्वरांजलि जो स्टूडियो पहले शुरू, अपन घर में भोला जी साहू जी जो हवय, अपन घर में वो ह रिकॉर्डिंग करत रहिस हे। वहाँ लाइव रिकॉर्डिंग होइस हवय, पेटी तबला धर के याद रहे। अब तो दूसर पद्धति आ गे। तो भैया, ये जो बात करत हो, ये कब के बात होही लगभग? यह 90 के। टाइम कैसेट के जमाना रहिस हवय। हाँ, कैसेट के जमाना रहिस हवय उस समय। तो मैं गाना मैं दे रहे हूँ, तो चना मुर्रा खा के लइका चुप हो जाही। तो भैया, ये जो गीत बहुत फेमस रहिस हे, तो ये गीत ला हमर दर्शक संगवारी मन ला सुना दो ना। अरे लइका अब्बड़ रोवत हवय, सुनो नोनी के दाई। अरे लइका अब्बड़ रोवत हवय, सुनो नोनी के दाई। चना मुर्रा लड़ुआ ले दे पीपर मैन खाई, ओ लइका चुप हो जाही ना। चना मुर्रा खा के ओ लइका चुप हो जाही ना। चना मुर्रा खा के ओ लइका चुप हो जाही ना। बहुत सुंदर गीत हे भैया। का ये गीत ला आप ही मन रचना करे रहे कि संगवारी मन करे? नहीं, संगवारी जगदीश यादव जी के। हाँ। मोला दूसर पर तीन चार ठो पार्टी अटेंड करत रहे मैं। हाँ। मोला सब चीज पर ले जाए, नाटक पर लेके जाए, संगीत दे बर लेके जाए। सुर संगम चलत रहिस हवय तालापारा बिलासपुर से। वो हमर महाराज रहिस हवय एक झन शिव गोस्वामी, हाँ। वो ड्राइवर रहिस हवय, कलेक्टर ऑफिस के गाड़ी चलात रहिस हे, वो पार्टी पूरा रहिस हे, वो मोला लेके जावे वहाँ। तो भैया, अभी जो नाचा के बात करें, ओमा कहाँ कहाँ तक के आप मन प्रोग्राम दे बर गे हो? नाचा में, बाहर में गे हो? हाँ, बाहर गए हन। पहले नाचा बाहर में चले, कालरी एरिया में, भालूमाड़ा, चिरमिरी, कोतमा, हाँ। ये साइड ज्यादा चले। तो अभी आपके कतेक गीत आगे होही भैया एल्बम? एल्बम लगभग 40-50 गीत ह आगे। तो टोटल सब मिला के जस गीत हे? ज्यादा आगे हो, हाँ। आठ ठा जस गीत, आठ ठा फाग गीत और तीन चार ठा नाटक, मोर मयारू मितान हे, लाई लिगरी हे। तो अभी आप मन जो नाटक बोले, शॉर्ट वीडियो भी बनात हो भैया आप मन? हाँ। है ना? हाँ। तो जो ओकर कहानी के आप मन खुद रचना करत हो? नहीं, का है कि वो जो पहली पुराना पद्धति जो नाचा में चलत रहे ना, हाँ, हाँ। ओला थोड़ा बढ़त रूप में करके, ओमा मनोरंजन करके, ओला बढ़ा के करथन एमा। तो कैसेट के दौर रहिस भैया वो टाइम, अब अभी यूट्यूब के जमाना आ गे, तो वो टाइम और ये टाइम में का अंतर लगथे? अब बहुत अंतर आ गे एमा। ऐसे अब का है, कैसेट चले त कलाकार मन ला पैसा मिलत रहिस हे। हाँ। अब यूट्यूब के जमाना आ गे त कोनो जाके अपन रिकॉर्डिंग में पैसा से करवात हे। और गायक नहीं तो मन वो माध्यम से चलत हे, गांव गांव में कलाकार हो गे। अब कला के महत्व कम हो गे, काबर के गांव गांव में कलाकार हो गे, प्रोग्राम उतने चले और महंगा भी कार्यक्रम हो गे, है ना भैया? अब यूट्यूब में सब चीज देखत हे तो नाचा ला कहाँ देखे जाए? हाँ, नाचा नहीं, अब पूरा नंदा गे। अरे नंदा गे। वैसे तो दूरदर्शन वाला मन आ रहिस हे रायपुर से, मोर नाचा भी के हो रहिस हे ओमा, दूरदर्शन से प्रस्तुति हो रहिस हे। तो वो रेडियो में भी कतेक गीत ऐसे आप मन दे चुके हो भैया? छह गीत दे रहे मैं। हाँ। तो जैसे रेडियो में गाना दे बर का ऐसे करे लगथे, हमर संगवारी मन ल बताते हो, अभी नवा के कलाकार मन जैसे जाना चाहत मन। तो इंटरव्यू होत रहिस, ओमा स्वर परीक्षण होत रहिस। हाँ, हाँ। स्वर परीक्षण के माध्यम से होत रहिस। स्वर परीक्षण करे बाद आप मन के चयन होय तो हाँ, फिर बोलवावे, फिर जाके वो रिकॉर्डिंग होवे। तो भैया अभी शूटिंग चलत हे जस गीत के, तो कौन सा गीत है अभी? हमर भाई कान्हा बंजारा के। हाँ, हाँ। तो साथी वो हा, हाँ, हाँ। वो नवा नवा सीखत बेचारा, तो मोर ती सीखे आथे वो हा। ओला सिखा के मैं हा स्वरबद्ध करके बेचारा ती गवात हूँ मैं। अच्छा भैया, आप मन अभी के स्वर आप मन देथव, अपन साथ बद्ध देथव अइसे? हाँ, ओला सिखाता हूँ, सिखा के ओकर माने रिकॉर्डिंग करवाता हूँ। तो ओकरे जस गीत के ओकरे शूटिंग करवाता हूँ। तो अभी ये गीत कब तक आ जाही? ये दू चार दिन में आ जाही। नवरात्रि के अंतर्गत में आ जाही। अंतर्गत में आ जाही। हाँ। तो भैया, अउ अभी जो कतेक आप मन के गीत अउ कब तक आही? वैसे तो YouTube से बहुत का नया नया भी आ गए, पुराना गीत मन घलो YouTube में डला गए हैं। हाँ। कोरबा से श्री राम राठौर जी के यहाँ आठ ठा गाना गा रहे हैं, वो आ गए हैं YouTube में। बहुत सारा गाना आ गए, फाग गीत हे, जस गीत हे, YouTube में सब है, भागवत सप्रे के नाम से चलते हैं। तो भैया, जो का कहिथे, आपके सबसे पहली गीत कौन सा रहिस हवय? सबसे पहली गीत रहिस चना मुर्रा खा के लिखा। वही है गाना, सबसे पहली गीत है नहीं? हाँ। तो भैया, अभी जैसे बात करन तो अभी भी आप मन गीत भी रचना करथव? हाँ। तो कैसे टाइप के कर पाथव रचना? कतेक कठिनाई पड़ जाथे? नहीं, बहुत ज्यादा शब्द का है कि जोड़े बर तो तत्काल जुड़ जाथे, लेकिन वजन शब्द होना चाहिए। हाँ, हाँ। है ना भाई? कोनो भी चले आवे नरे गुला गा दी। हाँ। है ना भाई? लेकिन वजन शब्द आथे, तेन मजा आथे। है रचना में का है कि वो शब्द नहीं मिले, का है रचनाकार होथे, हम गायक नहीं इसने। हाँ। है ना भाई? लेकिन जो रचनाकार मन रचना देथे, वो वजन शब्द रहिथे। रामेश्वर वैष्णव जी मन के हे, लक्ष्मण मथुरा जी मन के, ऐसने ऐसने गीत जोन है वजन शब्द, वो मन गाए से मजा आथे। शब्द वजन रहना चाहिए ना। हाँ। हाँ, ये प्रकार से का बड़े बड़े के रचना ठीक लगथे। तो भैया, जैसे अभी जो आप मन कहाँ प्रोग्राम आपके सबसे पहले कहाँ लगिस? अभी कुछ छत्तीसगढ़ी प्रोग्राम? वैसे सन 84 में देते आत हूँ, कला जत्था भी चलात रहे मैं। हाँ, हाँ। स्वास्थ्य विभाग से मलेरिया उन्मूलन, कुष्ठ उन्मूलन, है ना, पल्स पोलियो वाला और एड्स वाला, सर्व शिक्षा अभियान वाला, सब ये कला जत्था के माध्यम से प्रचार करत रहे मैं। तो भैया, ऐसे कौन सा गीत है जेन हा आप मन ला नाम दिस हे, जेन आप मन से पहचान होइस आप मन के गीत से? हाँ, चना मुर्रा वाला। अच्छा, जो फर्स्ट एल्बम ही रहिस, वो आप मन हाँ, हिट होइस। हाँ, मया के फूल कैसेट निकलिस, वही में चना मुर्रा खा के वो सरताज हे। तो ओमा कतेक गीत रहिस होही भैया, वो एल्बम में? वो एल्बम में रहिस हवय, मोर तीन ठा गीत रहिस ओमा। हाँ। तो भैया, वही जो गीत तो आप मन सोचे रहे कि उतना हिट हो पाही कि पहली गीत रहिस, ओकर बावजूद भी का सोचे रहे? मैं नहीं सोचे रहे, तो सहज गीत है ना। हाँ, हाँ। चना मुर्रा खा के लइका चुप हो जाही, है ना भाई? लेकिन ऐसना गीत है, चल जाथे, सबके जुबान होना चाहिए, सहज शब्द रहना चाहिए। हाँ, हाँ। कोई दो अर्थी शब्द नहीं रहना चाहिए, वो अच्छा रहना चाहिए। तो वो अच्छा मार्केट पकड़थे, नान नान लइका मन के मुंह जबान में आथे, वो जल्दी प्रचलित होथे वो। तो अभी अउ आप मन जो छत्तीसगढ़ी प्रोग्राम दे बर बाहर गए हो कि नहीं अभी छत्तीसगढ़ी के? नाचा टाइम तो गए हो, गए हो? नाचा टाइम में बहुत कार्यक्रम करे, हाँ। मया के फूल में चले वाला, और सुशीला ठाकुर के कार्यक्रम में चलत रहे हूँ, पंडित शिव कुमार तिवारी जी के ओकरो में चलत रहे हूँ, और सुर संगम वाला, तालापारा बिलासपुर वाला, ओकरो में संग देत रहे हूँ। लेकिन मोर पार्टी मया के फूल में मैं जुड़े रहे हूँ। और ठलहा रहा तो कोई बला चल दा, लेकिन मेन मया के फूल मोर, और वही संस्था ला आज मोर सर एसपी उपाध्याय है, मोला सौंप दिए हैं। मैं चलात हूँ मया के फूल ला, हाँ। अमचीरी बाई गायिका है। तो कतेक झन कलाकार होही भैया ओमा संस्था में आप मन के लगभग? 20-21 झन रहिथन हम। तो भैया, जैसे कि बात करन आपके क्वालिफिकेशन, तो आपके पढ़ाई कहाँ तक है? 11वीं तक होय है ना। 11वीं हाँ, तक। पुराना पद्धति 11वीं। अच्छा, वो टाइम में मेरिट कहे जाए समय। हाँ, 11वीं पास करे बाद सीधा कॉलेज जाते थे। हाँ, हाँ। तो जाए के कोशिश करे हम, हाँ, हाँ। तो कहा थे भर्ती बर वहाँ लाइन लगाना पड़े। हाँ, हाँ। अब मोर रुचि रही ज्यादा संगीत में। नाचा पार्टी खोली तो हम चल दिए मैं। तो भैया, बात करन कि कलाकार मन के कलाकारी में ही नहीं चल सके जिंदगी, तो आप मन पार्ट टाइम में से का कुछ करता हो? नहीं, मैं तो कलाकारी करता हूँ, ऐसे खेती बाड़ी ही मोर। हाँ। हाँ, खेती बाड़ी के हवा तो मैं चल जाथे, खेती करके। रामायण भी मैं चल देता हूँ, बलाथे तो। तो अउ भैया, हमर देखइया दर्शक संगवारी या नवा युवा पीढ़ी जो कलाकार आवत हे, उकर मन ला आप का संदेश देना चाहत हो कलाकार मन ला? यही संदेश देबो कि शब्द वजन शब्द करके करो, फुड़हर गीत मत गाओ। हाँ। अपन लोक संगीत ही गाओ अउ संगीत बढ़िया दो, वो चलथे। वो सब दिन के वो परंपरा अनुसार लोकगीत ही गाना चाहिए, दो अर्थी गीत मत गाओ। तो भैया, वो बात करन जो आपके फेमस गीत है, चना मुर्रा खा के ललवा लइका चुप हो जाई, वो अभी यूट्यूब में नहीं आत, ओकर कुछ कारण भैया? वो कैसेट रहिस हे। हाँ, हाँ। कैसेट रहिस हे। कैसेट के जमाना टाइम के। हाँ, वो जो रहिस हे, वो दूसर कंपनी से। हाँ, हाँ। वो यूट्यूब नहीं चलाए हो। नहीं चलाए। और वो एकर सेती वो दूसर यूट्यूब में डालना नहीं चाहे, काबर कि दूसर कंपनी के हाँ, हाँ। कि कुछ भी कर सकत हे, वो कंप्लेन भी कर सकत हे, ऐसे की। तो आप मन इसे डलवाए के कोशिश या बोले नहीं हो भैया, जैसे और वो आगे जाती तो आप ओला रिकॉर्ड करके अब दूसर ओला नया करवाना। हाँ। लगी है नहीं? हाँ, हाँ। तो भैया, अब हमार जाए के बेरा हो, तो हमार चैनल के देखइया संगवारी मन ला का कहना चाहो? यही कहना चाहत हूँ, कलाकार बनो और बढ़िया गीत गाओ। यूट्यूब के जमाना आ गे, रिहर्सल करो, पार्टी बनाओ, लेकिन दू अर्थी गीत मत गाओ। तो ये रहिस हे संगवारी हो हमार भैया भागवत सप्रे, जेन ह अपन कीमती समय निकाल के हमला टाइम दिस। तो संगवारी हो, इसने बने रहो हमार यूट्यूब चैनल में। अब हम नवा से नवा, पुराना से पुराना कलाकार मन ला इसने आप मन ला मिलवात रहिबो। तो जय जोहार संगवारी हो। राम।